ये बिहाव तैं अपन मर्जी से कर। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल म। त संगवारी हो, जैसे कि आप मन थंबनेल ला देख के जान चुके होहा कि आज के वीडियो का चीज के बारे में हवय। त संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा अउ आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल म नया हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। त सबसे पहली बात करथन संगवारी हो, चल हट कोनो देख लिही फिल्म के बारे में। त संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, चल हट कोनो देख लिही फिल्म म मेन कलाकार के भूमिका म आप मन ल दिखे रहिस हे दिलेश साहू अउ अनुकृति चौहान, जेला की डायरेक्शन दे हवय सतीश जैन जी ह, जो कि बहुत ही बड़े सुपरहिट ब्लॉकबस्टर साबित होय रहिस हे, जेला कि 2022 म रिलीज किए गे रहिस हे, जेमा के गाना वगैरह सब ब्लॉकबस्टर होय रहिस हे अउ जबरदस्त कलेक्शन करे भी रहिस हे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म। त संगवारी हो, आप मन ल एकर जोड़ी कइसे लगिस हे दिलेश साहू अउ अनुकृति चौहान जी के, तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन ये फिल्म ला देखे हवा धन नी, तिहू ला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ल ये मूवी ह कइसे लगे हवय। बात करथन अगला मूवी के बारे म संगवारी हो, त अगला मूवी के नाम हवय हंस झन पगली फंस जाबे, जेमा के मेन कलाकार म आप मन ल दिखे रहिस हवय मन कुरैशी अउ अनुकृति चौहान। संगवारी हो, बात करथन फिल्म के कमाई के बारे म, त संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव अभी कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म सबसे ज्यादा कमाई करने वाला फिल्म हवय, त वो हवय हंस झन पगली फंस जाबे, जो कि बहुत ही शानदार कलेक्शन कर रहिस हवय अउ छत्तीसगढ़ के नंबर 1 पोजीशन म आ चुके हवय हंस झन पगली फंस जाबे कमाई के मामला म, जेला कि आप मन तो जरूर देखे होहा। आप मन का बच्चा बच्चा ये मूवी ल देखे हवय, काबर कि संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म सबसे ज्यादा चलने वाला मूवी है हंस झन पगली फंस जाबे। हाल फिलहाल म संगी एकर रिकॉर्ड टूटने वाला हवय, अभी एकर रिकॉर्ड ला कोन टोरही, एला वीडियो के आगे म आप मन ला हमन जरूर बताबो, तो वीडियो में लास्ट तक जरूर बने रहा संगवारी हो। जैसे कि आप मन ल बता देना चाहत हवं कि सतीश जैन जी के डायरेक्शन में बने हंस झन पगली फंस जाबे एक ब्लॉकबस्टर मूवी होय रहिस हवय अपन जमाना में, जो कि 14 जून के रिलीज किए गे रहिस हवय। संगवारी हो, आप मन ये मूवी ला देखे हवा अउ आप मन ला ये मूवी कइसे लगिस हे, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके हमन ला जरूर बताहा कि आप मन ला मन कुरैशी अउ अनुकृति चौहान जी के जोड़ी कइसे लगथे तेला। संगवारी हो, बात करथन अगला फिल्म के बारे में, जेकर नाम हवय ले शुरू होगे मया के कहानी। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हवा, ए फिल्म अभी हाल फिलहाल म छत्तीसगढ़ के थिएटर मन म पूरा आग लगा दे हवय, जेकर डायरेक्शन करे हवय सतीश जैन जी हर। संगवारी हो, आप मन जानत हव, छत्तीसगढ़ के सबसे बड़े डायरेक्टर कहे जाथे सतीश जैन जी ला। वो जे फिल्म के ऊपर हाथ रख देथे, वो ह पूरा जादूगर की तरह पलट देथे फिल्म के पूरा काया ला। त संगवारी हो, आप मन ये मूवी ला देखे हवा धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि ये मूवी आप मन ला कइसे लगिस हवय तेला। बात करथन ये मूवी का कमाई के बारे में संगवारी हो, ये मूवी ऐसे मूवी है जो कि हंस झन पगली फंस जाबे रिकॉर्ड ला बहुत जल्दी ही तोड़ सकत हवय। जी हाँ संगवारी हो, बहुत जल्द ये मूवी ह हंस झन पगली के रिकॉर्ड ला बहुत जल्द ही तोड़ दिही। संगवारी हो, जैसे कि मेन कलाकार म आप मन जानत हव छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग अमलेश नागेश अउ ब्यूटी क्वीन हवय इल्सा घोष जी ह। संगवारी हो, ये मूवी पूरा कॉमेडी से भरपूर हवय, कॉमेडी अउ लव स्टोरी के। आप मन तो ये मूवी ला देखेच होहा, आप मन ला ये मूवी कइसे लगे तेला जरूर बता देवा कमेंट बॉक्स म। संगवारी हो, मैं तो उम्मीद करता हूँ ले शुरू होगे मया कहानी के दूसरा पार्ट आना चाहिए, काबर के पहला पार्ट जब अतका बड़े ब्लॉकबस्टर हो चुके हवय, त दूसरा पार्ट तो जरूर लाना चाहिए सतीश जैन जी ला। त आप मन एकर दूसरा पार्ट म कौन कौन सा हीरो हीरोइन ला देखना चाहत हवा, एला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। संगवारी हो, बात करथन अगला फिल्म के बारे में, जेकर नाम हवय लैला टिप टाप छैला अंगूठा छाप। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हवा, जब एकर जमाना में ये मूवी आ रहिस हे, सबसे बड़े ब्लॉकबस्टर हो रहिस संगवारी हो। ये मूवी के रिकॉर्ड ला कोई सा भी फिल्म रिकॉर्ड ला एकर तोड़ नहीं पा रहिस हे, लेकिन हाल फिलहाल में ये मूवी के रिकॉर्ड ला तोड़ दे हवय हंस झन पगली फंस जाबे अउ ले शुरू होगे मया के कहानी मूवी ह। संगवारी हो, हाल फिलहाल में कमाई के मामला में अब ये तीसरा नंबर में आ चुके हवय, काबर के पहला नंबर में हवय हंस झन पगली फंस जाबे अउ दूसरा नंबर में हवय ले शुरू होगे मया के कहानी। त संगवारी हो, आप मन ला ये चारों फिल्म में से कौन सा फिल्म ज्यादा पसंद आ रहिस हे, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन ला बताना चाहत हूँ संगवारी हो, लैला टिप टाप छैला अंगूठा छाप जी फिल्म ला भी सतीश जैन जी ह बनाए रहिस हवय। आप मन तो ये मूवी ला देखेच होहा, अगर नहीं देखे हो त आप मन यूट्यूब में जाके ये मूवी ला देख सकत हवा। संगवारी हो, अच्छा खासा कलेक्शन कर रहिस हे, कॉमेडी फिल्म रहिस हे, पूरी तरीका से कॉमेडी फिल्म रहिस हे अउ अलग तरीका से कॉमेडी फिल्म रहिस हे। संगवारी हो, ये मूवी ला भोजपुरी में भी डब किए गे रहिस हवय अउ भोजपुरी वर्जन में एकर अलग से मूवी भी बनाई गे रहिस हवय। त संगवारी हो, आप मन ये मूवी ला देखे हवा त आप मन ला कइसे लगे हे, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके हमन ला जरूर बताहा। जेमा के मेन कलाकार म आप मन ला संगवारी हो दिखे रहिस हवय करण खान अउ शिखा चिताम्बरे। ओकर जमाना के संगवारी हो शिखा चिताम्बरे ह बहुत बड़े एक्ट्रेस रहिस हवय। हाल फिलहाल में ओकर अभी कोई सा भी मूवी के अपडेट तो नहीं आए हवय छत्तीसगढ़ी फिल्म के, लेकिन कोई सा भी नया फिल्म के अपडेट आही शिखा चिताम्बरे जी के, त हमन आप मन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता देबो अउ वीडियो बना देबो। त संगवारी हो, ये चारों फिल्म में से आप मन ला कौन सा मूवी ह सबसे बढ़िया लगिस हे, तेला कमेंट करके जरूर बताहा कि आप मन एमा के कौन कौन सा मूवी ला देखे हवा और कौन कौन सा मूवी ला नहीं देखे हवा। अउ कौन सा फिल्म के जानकारी आप मन ला चाहिए, एहू ला कमेंट करके जरूर बताहा। हमन ओ चीज़ के बारे में वीडियो जरूर बनाबो। तो संगवारी हो, असने असने वीडियो हमन के चैनल में आत रथे, तो चैनल बिल्कुल सब्सक्राइब कर ले रहिहा, बिल्कुल चूकिहा मत छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी देखे बर। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।